धऊं धऊं धमण वार अॼु पिण आगड़ियन जी ॿारे मच मजाज जो ओतियाऊं अंगार दूधा थी मधार जिम कचो रुक कड़ियूं थिए। सजणो किथे वरी दूधिया जी जाइ ते दूधिया थी मधार वारी पढ़णी बि अचे थी। सुर यमन कल्याण दास्तान टियो बेतन बरेकियूं रसालो शावाणी। हाणे अचूं था ओखन अल्फाज़नि ते। धऊं धऊं मन धवण जो आवाज़, धमण हलाइण जो आवाज़, बाहि जे ॿरण जो आवाज़, तकिड़ो तकिड़ो धवण। धमण मन वाह भरण हवा ॾियण। फूकण धवण फूकणी धवणी। धमण वार धवणी खे तकिड़ो तकिड़ो वारो वार धवण। धमाधम धमण जो फेको हिक ॿिए पुठियां धऊं धऊं। धवण जी फूक फूकां हवा हणण वारा धवण जे महल। आगड़ियन मन लोहारनि बाहि ॾींदड़नि बाहि ते कमु कंदड़। मजाज जा शइ हक़ीक़ी न हुजे, हक़ीक़त जो ज़िद। सूफ़ियुनि जे इस्तलाह में हक़ीक़ी इश्क जो ॾाको मजाज़ी मोहबत, मजाज़ी इश्क, ज़ाहिरी सूरत वारो इश्क मस्ती। इश्क मजाज़ी जेको इश्क हक़ीक़ी जी पहिरीं मंज़िल आहे। ओतियाऊं मन विधाऊं, छटियाऊं पलटियाऊं, अंगार मन अंगर कोयला, दूधिया मन दूधिया दूधे वारो, धमण वारो नऊं सिखड़ाट। दस्तूर आहे त जॾहिं को नए सिर लोहार को कमु सिखंदो आहे त कारीगर पहिरियां ई उनखे धवण ते विहारींदो आहे जेसिताईं पूरी तरह कम मां वाक़ुफ़ु थी वञे। जेकॾहिं असां हुते दूधिया पढ़ंदासूं त पोइ उनजी माना थींदी दूधे खां मच खां धगंदड़ मच खां आवी खां कूरे खां। धार मन परे पासे जुदा। जिम मन मतां। कचो मन अणपकल ख़ाम आलो नाज़ुक नरम। रुक हिकु क़िस्म जो धातु फौलाद लोह। कणियूं मन पुर्ज़ा पुर्ज़ा ज़रा ज़रा टुकड़ा भोरा दाणा कणा। हाणे अचूं था सिटवार सम्झाणी ते। धऊं धऊं धमण वार अॼु पिण आगड़ियन जी। अॼु पिण आगड़ियन यानी लोहारनि जे धमण जी धऊं धऊं पई पवे। ॿारे मच मजाज जो ओतियाऊं अंगार। हिननि मोहबत जो मच ॿारे उन में अंगार विधाइनि। दूधिया थी मधार जिम कचो रुक कणियूं थिए। ए दूधिया ए सिखड़ाट ए तालब तिखे तो खां परे न भॼ मथां कचे लोह वांगुरु टुटी टुकड़ा टुकड़ा न थी पवे। सजणो हासिल मक़सदु इहो आहे त जेकॾहिं को अला मक़सदु माण्हू आहे त पोइ तकलीफ़नि ऐं मुसीबतनि खे मुंहुं ॾियणो आहे ऐं जिन ईज़ाइनि खां घबराइणो न आहे उन लाइ पहिरीं खां परेशानियुनि खे मुंहुं ॾियण लाइ ज़हनी तरह तयारु रहणो आहे। मतां असल मक़सदु माण्हू खां पहिरीं ई कचे लोह वांगुरु टुटी टुकड़ा थी वञूं। हक़ लतीफ़ सच लतीफ़।